क्या क्या शॉपिंग करा रही है? अरे पगली, कइसे उल्टा सीधा बात करथस? लाख कर देंव त? वो 10 लाख होही। 10 लाख होही? हाँ, एक हफ्ता में। रातों रात करोड़पति लखपति बन जाहू। रोगहा, तोर ऊपर ना 76 के धारा लगवाहाँ, तब फिर देखबे, खटाखट निकलही पैसा। ए, देथों दाई। हाँ, चल निकाल तो, निकाल। दुनिया ला बेवकूफ बना के आत हे एती बर, तब। करा ले साहू के नाम के बोल। ਲੈ ਜਾ, ਲੈ ਜਾ ਤੈਨੂੰ ਸੱਤ ਸਮੁੰਦਰੋਂ ਪਾਰ, ਤੋਹਫੇ ਵਿੱਚ ਦੇ ਕੇ ਹਾਰ, ਤੈਨੂੰ ਖੂਬ ਕਰ। गुमनाम है कोई। अरे, काकर फोन आहे यार? हेलो, हेलो, हाँ, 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 अभी मैं नेटवर्क ऑफिस में हूँ, मार्केटिंग में। अच्छा, ठीक, बिल्कुल हो जाएगा ना, हो जाएगा। हाँ, नहीं, नहीं, वो छींक आ रहा था, छींक आ रहा था। अच्छा, ओके, ओके, ओके। हाँ, पहुँचिए आप, पहुँचिए ना। चलो, मैं आता हूँ। अच्छा, ऐसा क्या? वो 50,000 दे दिए क्या? बिल्कुल ज़्यादा समय नहीं लगेगा, मैं तत्पर आ रहा हूँ। अभी मैं मार्केटिंग ऑफिस में हूँ। Okay boss, okay boss, okay, okay, okay. हाँ। मैं मेड़वा डौका नो हूँ वो, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डौका नो हूँ वो। अरे यार, ये मेरा नेटवर्क मार्केटिंग वाले काम साला एक अकेले में बहुत हार्ड जाता है यार। कोई एक आज लड़की वगैरह मिल जातिस ना तो मजा आ जातिस। काबर कुछ मोर भी हेल्प करतिस, ओला भी पेमेंट मिलतिस। चल देखत हों एक आध लड़की वड़की गांव में मिल जाही तो चल चलना चाहिए। आप भी जाओगे क्या नेटवर्क मार्केटिंग में? जाओगे? जाओगे कि नहीं? अरे बता के तो जाओ। अरे बता ना गा। अरे नहीं जाओ का? पाँव परत हों दाई। त नेटवर्क मार्केटिंग में मिलना चाहबे का दाई? मिलबे नेटवर्क मार्केटिंग में? हाँ? का चीज? नहीं देवय पैसा कौड़ी त का के लेवं? देथे दाई, पैसा देथे। नहीं देवय। देथे, देथे, हमला मिलथे दाई। नहीं। हमला मिलथे। नहीं। तुहू मन ला मिलही। आय? मिलही तुहू मन ला। कोन जनी नहीं मिलही त? मिलही दाई, त जुड़ के तो देख एक बार। दाई, महीना म पैसा मिलही दाई। हमन ला? हाँ, तुमन ला। सुन ना। हाँ। मैं बतावत हँव। हाँ। ये ह पैसा हमीन ला कइसे? हाँ, हाँ। त अब ये ह नहीं मिली। का चीज ह? पैसा ह? हाँ, हाँ। ये दे ह। हाँ, हाँ। त नैहर के सखी। हाँ। त नहीं दीस हमन ला। नहीं दीस। त फेर उहाँ के यहे मा बोले ना। हाँ, हाँ। करही के। हाँ। त काबर नहीं दीही? हाँ, हाँ, हाँ। अइसे के कि वो दे देवय। ले दाई, भइगे त हमर जुड़। हाँ, एला जोड़ना बेकार हे ददा, एक दू साल में तो रिटायरमेंट हो जाए ह। जात हँव दूसरा को। तुमन कहाँ रहथा? सर, कांग्रेचुलेशन सर, कब ले लिए? अरे नो, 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 नो। अरे भैया, ये मैं नहीं ले हूँ, वो आईना में ना थोड़ा बाल ला सही हो जात रहे हूँ। अच्छा। ये सुन पगली, हाँ? ते कहाँ घूमत हस पगली? अरे मैं ह धोती बर गे रहे हँव, का झन बंदा फंस जाही कहिके। हाँ। त एक झन डोकरी मिल गे रहिस, पूरा मोर दिमाग खराब करके रख दिस। अरे पगली, ते कहाँ एक अकेला घूमत हस? ते मोर संग लग ना मार्केटिंग में। हाँ, हाँ, हाँ। आय, नेटवर्क मार्केटिंग में। हाँ। तोला जितना पेमेंट चाहिए उतना पेमेंट दे बर मैं राजी हूँ। ऐसे? हाँ। चल ना तो फिर एक साथ चलथन। चल फिर चल, चल, चल। बढ़िया, बढ़िया। काम बुता का चलत हे? हाँ, भैया, ओती ओती मारे जाता हूँ। ए, माताराम, हमन नेटवर्क मार्केटिंग वाले हैं, तो नेटवर्क मार्केटिंग के मतलब थोड़ा मायने थोड़ा समझा दो मैडम। हाँ, मतलब ऐसे होही कि तुमन हा आज 40,000 जमा करहा, है ना, कंपनी मा, तहाँ ले एक हफ्ता मा तुहर 40,000 हा 80,000 बन के तुमन ला फेर वापस हो जाए, है ना? हाँ। कोनो मेर होए हे रोगही नहीं तो। अरे, गारी काबर देवत हस दाई? गारी काबर नहीं देबो? देख, समझा सर। अरे दाई, ये गारंटेड है। गारंटेड नहीं है, हमन गारंटेड हम जानथन। का जे, एक हफ्ता 80,000 हो जाही। अरे, हो जाही दाई। हमन नहीं। बनावत हो तुमन? अरे, गांव भर के पूरा आदमी ला सब नेटवर्क मार्केटिंग में जोड़त जोड़त आत हन, बिसवा हा, बुधारू हा, टेकू हा, ये सब कुछ हमन नहीं जुड़न दाई, हमन नहीं जुड़न। अरे यार, चल यार, आगे चल। चलो, आगे जाओ भाई, नहीं जुड़े थे। जुड़े कहाँ से, 80,000 मिली कहाँ से एक हफ्ता के बाद? जुड़ जा, जुड़ जा, जुड़ जा। नहीं जुड़न दादा, जाओ। हाँ, हाँ। नहीं जुड़ा तो लड़की, ये मुर्गा बैठे हे, चल ओकरे कर जाबो। जय राम भैया। जय राम गा, जय राम गा। भाई के हमर मन के आना अइसे होत हे गांव भर, ये तरफ से आगेन, खाल्हे पारा डहन ले आगेन, तरिया डहन ले तक आगेन। हाँ, हाँ। एक ठन नेटवर्क मार्केटिंग वाले काम में आपो मन ह एंट्री करा लो। हाँ, अउ एमा अइसे होवत हे, तुमन ला शुद्ध फायदा, है ना सर? हाँ। कैसे शुद्ध फायदा? अगर 40,000 जमा करहू ना, वो एक महीना में 80,000 हो जाही। एक महीना नहीं लगे सर, एक हफ्ता में होही। एक हफ्ता में हो जाही। हाँ। 80,000। 40,000 जमा करबे त? 80,000 एक हफ्ता में तो 80,000 हो जाही। त ते हा 2-4 दिन, 2-4 महीना बाद में लखपति, करोड़पति, अमीर हो जाबे। एक बार आप मन भरोसा करके देखा ये वाला कंपनी अरे, भरोसा करके देखो भाई। हाँ। सरकार निकाले हे। हाँ। कोई बुद्धू बनाए बर नहीं निकाले गे। ये गांव भर मन पूरा एक सब घरों घर करवात हे। तो ये का बैंक के हे? अरे, नेटवर्क मार्केटिंग हे, रात भर में करोड़पति। अंधा बैंक, नाम के बैंक अंधा। अंधा बैंक। अच्छा। हाँ, ये दे, देख ना, सुकालू हे, दुकालू हे, परमेश्वर हे, रामलाल हे, बुधारू हे, ये पूरे पारा तरफ हो गए हे। हमरे गांव के होता ही मन। हाँ, हाँ। हाँ, हाँ, तुम्हरे गांव के। त आपो मन जुड़ जाओ कहना ये मार्केटिंग काम में। कैसे, काय विचार हे, जल्दी बताओ भाई, फिर नाम गाम ला लिखो। जुड़ जाओ भाई, जुड़ जाओ। अब मोर में तो पैसा नहीं है अभी। अरे, बैंक में है नहीं? अब बैंक में है, लाए नहीं है तो तुम्हारा देहा कैसे? नहीं, नहीं, सब चीज हो जाही। आप मन नंबर बताओ ना, नोट करो मैडम। नंबर बता दो। ले, चला, नंबर बताओ। हाँ। 105। 105। 458। 458। 01। 01। हाँ। हाँ, ठीक। अउ आधार कार्ड के नंबर? आधार कार्ड के नंबर हे 12। 12। 1240। 1240। 350। 350। 990। 990। हाँ, ठीक। 40,000, 40,000 ना अभी? हाँ। 40,000 से अगर ज्यादा करहा तो ज्यादा मुनाफा होगा। नहीं, 40,000 कर अभी कर। 40,000 ना? हाँ। चल, ठीक। 80,000 पा जाही। चल, 40,000। 40,000। हाँ, ठीक। हाँ, तो नंबर ला बता तो। हाँ, ले ना सर, लिखो। हाँ। ये देख, आपके मोबाइल में ना मैसेज चल दिही ना, है ना? ठीक है ना? रुको ना सर, ओटीपी गया, उसको बताओ तो। हाँ, दे, दे। दिखाओ, मैं बता देती हूँ। बतला दे, बतला दे। हाँ, 04। हाँ। 56। हाँ। 19। हाँ। हाँ। चलो ठीक है भैया ना, चलो, ठीक। एक हफ्ता बाद वो 80,000 आपके मोबाइल में आ जाही ना। हाँ, हाँ, चलो सर। राम राम भैया। राम राम देखा आपने लापरवाही का नतीजा है। सर, हाँ, बोलो। लेकिन बहुत मुनाफा हो गया है ना? अरे बहुत ज्यादा, 1 लाख के आगे यार मुनाफा यार। मैं क्या बोल रही थी? हाँ। क्या क्या शॉपिंग कराएंगे सर? अरे पगली, कैसे उल्टा सीधा बात करत हस? अरे मोर तो सब शादी बर बिहाव वगैरह सब चीज हो गए रे। तो शादी हो गई तो का हो गए? अरे। मैं तो रही, हाँ। देख, उल्टा सीधा बात मत कर, मोर से सीधा बात कर। अउ कोई जान डरही, कोई परखही, तो गांव बस्ती में हमला काय बोलही पगली? ये सब जाने से पहले मैं डोकरा ल जाके बता दूं कि तोर 1 लाख के घपला कर दिस कहिके। अरे, ले यार, ते का करना चाहत हस, का का शॉपिंग करना चाहत हस ना, ते मैं करवाए बर राजी हूँ। करवा देना। अरे हाँ, हाँ। ठीक है। चलो, एक आध बंदे देखते हैं। अउ काकी, तिवरा उरा लुआ गे वो? हाँ। त कतेक कन म परे छु? अउ कका, दारू पीबे गा? हैं? ओ दिन तो पिए रहे, दिवाली के दिन कैसे उंडत रही? कौन है दिवाली दिन? वो माँ कसम उंडत रही काकी, भगवान कसम। पीथे का, पीथे। पीथे ना? हाँ। वो दिन ना उंडत रही, भगवान कसम मैं देखे हूँ। क्या, क्या? हाँ, तो आजकल पीथस तो ना दारू? हाँ, तो नहीं पियो करत है। अरे जयराम जी। अरे जयराम भैया, बता गा। भाई के हमन ह नेटवर्क मार्केटिंग वाले हन। हाँ। जैसे कि पैसा कौड़ी 50,000 करहूँ ना, वो 1 लाख एक हफ्ता में होही, अउ 1 लाख करहूँ त एक हफ्ता में 2 लाख हो जाही। ये गांव तरफ, बस्ती तरफ सब झन के कर डले हन हमन ह। हाँ, लेकिन 40,000 से स्टार्ट है, आप मन ओखर बाद जतनो कर सकत हो, है ना? हाँ, 40,000। हाँ। अब मोर खाता में तो वैसे 4-5 लाख होही। हाँ। वर्तमान 4-5 लाख। हाँ। 40,000 करना है। हाँ। नहीं, आप मन के मर्जी। आप मन के मर्जी। ये 50,000, 1 लाख भी कर सकते हो। 5 लाख कर देंव त? वो 10 लाख होही। 10 लाख होही? हाँ, एक हफ्ता में। रातों रात करोड़पति, लखपति बन जाहू। हाँ। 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 एक काम कर। हाँ। मोर ना, हाँ। तो 40,000 कर दे। 40,000। कर दे। ठीक है, तो आपका नंबर बताओ ना। काम कर गा। हाँ। डाल दे साले 5 लाख ला। कितना? 5 लाख। हाँ, डाल दे। चलो ना, आपका फोन नंबर बताओ ना। नंबर बताऊं? बताओ। 6261 12 36 56। अरे, थोड़ा आराम से बताइए ना सर। आप पढ़े नहीं हो क्या मैडम? लो ना, बताओ ना आप भाई। 6261 35 12 56। हाँ, आधार कार्ड का नंबर बताओ। आधार कार्ड? हाँ। 40 25 13 22 56 42। आपका उम्र कितना है? उम्र है 35। 35। हाँ, आपका घर का मोहल्ला का एड्रेस बता दो। वार्ड नंबर 7। हाँ। और पंच का नाम है प्रेम साहू। अच्छा। हाँ, सरपंच का नाम है राजेश साहू। हाँ, आपको कितना जमा करवाना है सर? आपको, मेरे को? हाँ, हाँ, 5 लाख। 5 लाख, 5 लाख। 5 लाख। हाँ। हाँ, ठीक। और रुका, 1 मिनट ना। सर, सुनिए ना। 1 मिनट रुकबे ना। ए, जरूरत नहीं पड़ेगा। नहीं, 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 फोटो खींच लेता हूँ भैया। कहूँ साले धोखा होथे आजकल। हाँ, त जी। अरे सर, आप भी ना। सुनो, अब बता रही हूँ। सर, आपका फोन निकालिए, ओटीपी आएगा तो बताना सर, ठीक है? ओटीपी? कौन रखा है? हाँ, चलो। ए, अच्छा, अच्छा, अच्छा। ए, हाँ, देख, देख लो, चेक कर लो। रुको, नंबर डायल करती हूँ। देखिए सर, ओटीपी गया होगा। हाँ, बताओ, क्या आया है? 13 60 32। 13 60 32। अरे, मोर पैसा गचाक ले कट गे 5 लाख। अरे, तो कटेगा नहीं सर। अब आ जाए कि नहीं? अरे, आ जाएगा एक हफ्ते में आ जाएगा। ठीक है सर। हाँ। चल, ठीक है, तो हम लोग जा रहे हैं, ठीक है? हाँ, हाँ। हफ्ते में ना एक काम कर ना, नंबर दे दो तुम्हारा। क्या? नंबर। हम लोग का नंबर? हाँ। लो ना तो, लिखो ना तो आप। चल, बता। बताइए मैडम। 62 63 64 65 66। 62 63 64 65 66। चलो, ठीक, ओके, ओके। अबे, रुक, रुक, रुक। 62 63 64 65 66, 62 2 64 4 और 65 6 और 66 8। आठ ही नंबर होइस का? 62 2 63 4 64 6 और कहीं होय साले, जात हों, 5 लाख के जगह 10 लाख मिली। हाँ, माताराम, हमन हा नेटवर्क मार्केटिंग वाले हन। जैसे कि ना, नेटवर्क मार्केटिंग में 40,000 मान लो जमा करत हो, वो एक हफ्ता बाद में 80,000 हो जाही। हमार से एको रुपया नहीं बेटा, हम काला जमा कर। पैसा कैसे नहीं होही दाई, तुहर तो अतेक बड़े जगह जमीन। अतेक बड़ जगह झन देख बेटी, मोर कमैया न धमैया, त मैं कहाँ के पैसा ल पाहाँ? ले ना दाई, अतका कंजूसी मत कर, समझ नहीं, कंजूसी नहीं। तोला धान वान कुछ बोल नहीं लगा, त हाँ, अपन मरद ले मस्त बैठे बैठे खाबे, बता सर। हाँ, लुका चुरा के कोई कोंटा काटे। नहीं बेटा, ये देहे ना के गरही से। हाँ। वही नंदलाल ना के। हाँ। चोरा के सब बेल ले गे। वो नंदलाल है? वो साले चोरहा छे साले है। हाँ, चोरहा। कई घाव अंदर हो गए, फिर छूट जाते। वो थोड़ा सा तिरपठा है, तेन थोड़ा तिरपठा है। हाँ, वही से चोरहा बिल्कुल मोर घर ला पैठ गए वो। अच्छा। का करे बेटी, संदूक पेटी सब लोग उठा के ले गए। ए दादा, तो तोर के झन बेटी हो, के झन बेटा हवय? मोर ना, छह झन बेटी। हाँ। अउ आठ झन बेटा हे। दादा। ये दादा, 14 झन। हाँ। छह बेटी अउ आठ बेटा। हाँ। दादा, दाई, हाँ। तो तोर खेत बारी कते कन हवय? अरे खेत बारी मोर अनगनती, गने नहीं सकंव। त घर म कोन कोन बेटा बहू मन रहिथे? रहे बर एको झन नहीं रहय। त अकेला रहिथस दाई? अकेला रहिथंव, ओकरे से तो नंदलाल अकेल थे चोराए बर। दादा। चल रे दादा, हमरे मन के नाम हो जाही। हाँ, ले चल, ठीक है, ले चल, चल, चल। साले 10 लाख मिलही, एक ठो BMW कार लूहूँ, एक ठो बाइक लूहूँ, एक ठो टूरी धरहूँ, घुमाहूँ, काट से। बे, बे। हैं? का का बड़बड़ात हस बे? साले तैं नहीं जानस बे, साले तोर मेर 1 रुपया पैसा नहीं होही, तैं नहीं जानस। अबे मोर पास 2 लाख हे बे, 2 लाख। 2 लाख? तबे। अबे अभी 5 लाख जमा करे। हाँ, तबे। 5 लाख जमा करे, 10 लाख एक हफ्ता म आही मोर पैसा। वो कैसे बे? वो कैसे? अभी आरिस नेटवर्क मार्केटिंग वाले हमर गांव घूमत हे बे। माँ कसम। जी, एक काम कर। मुँह ल बता न तबे। तो ना 2 लाख रखे ना, हाँ। माँ कसम 4 लाख हो जाए, एक हफ्ता म कर लेबे, तहूँ साले रईस बन जाबे। एक हफ्ता म 2 लाख के 4 लाख? हाँ, त रोज रोज के टेंगना खाबे अउ माँ कसम खोखसी ल चुचरबे रे। हाँ? अभी बला ना त रे। नंबर रखे रुक। लगा। खाट खूट, खाट खूट, खूट। जाथे बे घंटी ह। ए, हेलो, हाँ मैडम जी, हेलो। अरे आप आइए ना, कोंटा में थोड़ा काम है। हाँ, पैसा जमा करना है गा, 2 लाख रुपया। हाँ, हाँ, हाँ। अरे एक बंदा है, उनका पैसा जमा करना है, 2 लाख रुपया, जल्दी आओ, जल्दी आओ। मैं, हाँ, था वहीं पर आओ। हाँ, ठीक है, ठीक है, चल बे, चल, तोर काम हो गया, चल, चल, चल। चलो, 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 चलो। ए, नमस्ते। नमस्ते भैया। तो यही है, यही है। बैठो ना। क्या चीज है? वो तो तुमन का का स्कीम बतावत हव? मैडम, समझाइए, मैडम, समझाइए। ऐसा है कि अगर हम लोग का स्टार्टिंग 40,000 से है ना, हाँ। हमारा कंपनी ऐसा है कि आप 40,000 जमा करोगे तो आपको एक हफ्ता में 80,000 रुपए रिटर्न होगा। ठीक है? देख। अबे, का नबे मत करे हो। 5 लाख किया है भाई, इतना ट्रस्ट किया है हम लोग के ऊपर। आप भी एक बार भरोसा करके देखो। का? हाँ। त मैं 2 लाख डालहां त 4 लाख हो जाएगा। हो जाएगा आपका एक हफ्ते में। एक हफ्ते। हाँ। हाँ। हाँ, बताओ मैडम, बताइए, बताइए। एक हफ्ते में 4 लाख हो जाएगा। आप जमा करोगे ना तो फिर बता दो आपका फोन नंबर, आधार नंबर। मैं फोन पे करहूँ, चल जही? हाँ, चल जाएगा, चल जाएगा। हाँ, तो ठीक। नोट करो मैडम, नोट करो। अच्छा, फोन पे करोगे आप? त बार कोड में देहा या नंबर देहा? अरे, हम लोग घर बैठे आपको ला कर देंगे सर। हाँ। नहीं, नहीं, वो नहीं कहत हूँ सर। तो? मैं ह तुहर में बार कोड में डालंव या फिर फोन पे में डालंव? बार कोड दो, जल्दी से बार कोड दो। रुक जा, दे रहा हूँ। नोट करो, नोट करो मैडम, नोट करो। ये लो, बार कोड स्कैन करो। हाँ। थोड़ा मोबाइल फूटा तो हैंग मार दे। लो ना आप। जल्दी कीजिए, टाइम पास मत करो। हाँ, देख लीजिए सर। चेक करो मैडम। हाँ, आ गया 2 लाख। आ गया ना? हाँ। चलो, ठीक। Thank you. आपका नाम बता दो। चिकी निकी नाम है क्या आपका? वो बता दो। हाँ, हाँ, चिकी, चिकी। हाँ, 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 हाँ। क्या कास्ट लिखते हैं आप? ए, गोंड़ ता मैडम। अच्छा। धुरू धुरू कहिथे। अच्छा, हाँ, हाँ। आपका एड्रेस बता दीजिए। वो डिपरा पारा। डिपरा पारा ना? हाँ। ठीक है सर, हम लोग डिपरा पारा में लाकर छोड़ देंगे आपका 4 लाख रुपए, ठीक है? ओके। धन्यवाद सर। बाय। बाय। टाटा। अबे, हमर ले रामपुर मा कोई रईस नहीं बन सके रे। मैं 4 लाख पावे, मैं 10 लाख पाहूँ। साले हफ्ता में बे, मोर 4 लाख होवथे, अब तोर 10 लाख होथे, अब महीना में जोड़ नर साले हमर ले बे। अबे रुक, रुक, महूँ आत हँव। सर, हाँ। एक काम करते हैं, अब यहीं पास एंड करते हैं, है ना? हाँ। क्योंकि भरपूर कमाई तो हो गया है। हाँ, हाँ, हाँ। 20 लाख करीबन हो गया होगा। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो सर, मैं बोल रही थी कि पैसा का बंटवारा कर लेते हैं। अरे, वो नेटवर्क नहीं पकड़ रहे हैं ना मार, वो यही प्रॉब्लम है। सर, हम लोग सबको बेवकूफ बना रहे हैं, दोनों कोई मिलके, और आप मेरे को बेवकूफ बना रहे हैं। सर्वर डाउन बतला रहा है ना, अभी अचानक नहीं आ पाए, मैं क्या करूँगा? आ जाएगा, आ जाएगा, एक हफ्ता और थोड़ा इंतजार कीजिए। एक हफ्ता नहीं, हाँ। अभी दे मोला पैसा, समझ गए? अरे नहीं, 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 अरे। तो गला धर के चल, समझ गए ना? वो चीज ज्यादा था, बेईमानी करे के कोशिश मत करबे। अरे बेईमानी नहीं करो, सर्वर डाउन बताथे, पैसा आ जाए ना। मोबाइल ला तोर पैसा सर्वर डाउन बता। समझ, अरे एक हफ्ता तो रुक जा, एक हफ्ता तो रुक जा, चल अब मिलना ना। अच्छा, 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 रोगहा तोर ऊपर ना 76 के हरा लगवाहूँ, तब फिर देखबे, खटाखट निकलही पैसा। ए, दे थो दाई। हाँ, चल निकाल तो, निकाल। दुनिया ला बेवकूफ बना के आत हे, एती बार त मोला बेवकूफ बनाबे। दे तो, दे तो। चल ना, चल। निकाल पैसा ला। चल ना, ए तरफ कोई, हाँ, चल, चल। हे प्रभु, आज मोर पैसा ल देवई देबे। आज ना एक आध घंटा में डल जाए के हे, आज डलही मोर पैसा ह। माँ कसम माला माल हो जाहूँ, पल्सर में घूमहूँ साले, टूरी घुमा। अरे बाप रे। साले, एक हफ्ता होगे मोर पैसा आय नहीं हे, साले भिखारी बना के रख देबे। छोड़ बे काला ला, साले अधर एक बात कर। अरे, तैं नहीं समझे, ओला मैं काली फोन लगा रहे हँव, वो अभी बताए 4 बजत हे, 4:30 के बजे ले पहुंच जाए खाता म केहे, आधा घंटा वेट नहीं कर सकत बे? अरे भाई, तैं मोर मजबूरी नहीं समझत हस। साले चड्डी कपड़ा ले मोर पैसा, एक हफ्ता ले एच कपड़ा पहने हँव। तो इसने की था, ये देख, महूँ पहिने नहीं, अब ही चड्डी ल देख, गंदा गे होही रे, देख, ये देख, ये देख। साले बसाही कइसे नहीं बे? एक काम कर, चल ओती चौक डहन जाथन, अउ पैसा नहीं डलही ना, तो फिर फोन लगाबो। चल। चल। अबे सिगरेट पिलाबे रे। त सिगरेट पिला देबे, मैं गुटखा खिला दूहूँ। चल। ठीक है। अबे दुकाने बंद हे बे। खोलवाऊं का रे? अबे सुन ना बे। हाँ, बता। के बज गे रे अभी? 4:30 तो बज गे का रे? बे साले, 4:30, 6-7 बजत होही। हाँ बे, 6 बज गे रे, धोखा हो जाथे बे, मेरा आँखी फरक। फोन लगा ना रे, फोन रे। रुक, लगा दे। ठीक है ना? स्कॉर्पियो लेतो बे मैं रे। ले लगात हूँ। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया वो टूरी के म लगा तो रे। टूरी के म? हाँ। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया माँ कसम। अबे, तैं 5 लाख मैं जमा करे, तैं तो 2 लाख जमा करे बे। सारा बेटा, मैं नहीं जाना, मोर पैसा ने तोरे चक्कर में मैं डाले हंव, दबो कर साले। महूँ डारे बे 5 लाख। त ते जान ना साले, तोर रेहे साले, मोला का हे बे, मोर पैसा ल दे। वाह, मैं कइसे दूँ बे? महूँ 5 लाख डारे। डाले हंव सारा। अरे बेटा, 5 लाख ते कतना टाइम डाले बे? अब मैं डाले त देखे, का पता साले तैं खा दे होबे ता। माँ कसम नहीं खाए भाई, तैं कइसे कइसे गोठियाथस यार? जा सारा रिपोर्ट करबो। काकर बर? टूरी टूरा मन बर। टूरी टूरा मन बर? हाँ, अरे सियान बर रे, ओकर बर रे, ओ टूरी बर रे। सुन ना, एक काम कर भाई, गा बेटा, धर डारेन मिट्ठू ला रे। रुक बेटा, मैं धराहूँ तोला मिट्ठू ला। हैं? अरे, अबे, मोर गलती नहीं है बे, मोर गलती नहीं है बे, साले। चल, साले, चल। मोर गलती नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ये वीडियो के माध्यम से आप मन तो समझ ही गए हो कि हमन का चीज बर ये वीडियो बनाए हन। संगवारी हो, अब ए भैया मन तो सतर्क हो गए हे, लेकिन आप मन भी ला सतर्क होना हवय, काबर कि आजकल कोई भी ऐसे आ जावत हे, ए कंपनी में जुड़ना है, ओ कंपनी में जुड़ना है, इतना पैसा जमा करना है, उतना पैसा जमा करना है, त ए सब के चक्कर में नहीं पड़ना है संगवारी हो, काबर कि पैसा तो जमा कर लू, लेकिन वो पैसा तुमन ला दोबारा वापस नहीं मिलना हवय। अब आप मन तो ए सब चीज ला जानते छो कि 1 रुपया ला आदमी कतका मेहनत से कमाथे। खासकर संगवारी हो, आप मन के जो भी मोबाइल में ओटीपी आही, ए ओटीपी ला बिल्कुल शेयर मत करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रुक जा, रुक, रुक, रुक जा। हो गए। हमन तो उल्लू हरान छे, लेकिन तुमन उल्लू मत बनहू संगवारी। हाँ, सही कहा थे मन। ओके।